कौन फसल करे हम कोनी सब फरियाद बानी ना छोड़ रे हमर हाथ छोड़ हम मौका भोड़ुआ देवन के साथे ना रहे तो ना रहे रे तो ना रहे ए तो नो तो रहिए लेकिन चल फरियाल हराई ना छोड़ हमर हाथ दे हमर धन जायदाद बात आ ओकनी के साथे जाके लान जा जल्दी देखो भैया अगर भौजी के हमनी से ज्यादा परेशानी बा तो खेत घर दुआर बकरा बकरी सब में से आधा आधा बांटो आ मेहरारू के संग जाके माजा काटो। अरे बाबू बा फरियाई गइली चल ई का हो या गइल बोल ना तू बात के पता रे सो मार जूरी देव हम ओए देखिए भैया मार जूजी तन का बच्चा ऊ बाटे कहता रे सो अब के तोरा सामने ना करसो अरे तो बकरा बकरी नु कोले है सॉरी बकरा बकरी बस हो गइल चलो तू कहता रे जे काहे न हम माजा काटो त काहे न माजा काटो आ तोनी जे भगवान देवन के साथ हम रहे साथे ऊ जमाना गइल कि भौजी में आके सटब आ तो चोने रे मुंह तो पीना एक कोले बाड़ी पीछे से कोची चटाओ तरी रे पूछो तोरा मुझसे काले बिते ए बोसली दे नहीं दोला चोट पड़े का ना ना तोरा मुंह में लाल साहबा लाल साहबा गिरा रे इतना लोग के सामने ते चाटब काटब करता रे ए सुनो ना भैया तार मौगी भी जड़ी से उजड़ी तो अब हमें लाना सुधरी यार बतावा सुनना रे बउआ ते बार बोलत रे जब हेत चक्कर रोले नु तो तोरा के पोस के हेत चक्कर कोई नी चले आ ज्यादा बोलबे नु तोर जूजी नोच के मूजी में धो ए भैया के समझा दब मेहरारू के ना तो मार दे अच्छा गरी मारे तो इनको घर में झाड़ दे कि बस सारा सुन जितना हमरा मौगी के तनी के खराब हुए दर्शन उतना हमर मौगी खराब हिए ना अरे तनी के अपनो देखसन कि जिंदगी भर हमरा मौगी के खटैबसन आ सटैबसन ये तो हमर लारे जत तारा में सोटे हमार से बात करवा आय हाय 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 देखो ई केंगनिया बोलता अगर तू असली भरुआ का असली अपना बाप का चोदल होखब त एकर हिस्सा तू अबे दे दो एकर हिस्सा दो आ तब हमरा के आके लो ठीक की है तोरा बताई एकर हिस्सा दे दिया जाता दिया जाई चलो सा सारा तनी के हिस्सा बाटी 16 कट्ठा जमीन बानू चार भाई के बीच में 4 कट्ठा जमीन आई तो चल बात सरवा तो चल हाय रे विकासवा आ ते तो कोले रोले जे हिस्सा जब लागी तो 4 कट्ठा जब हिस्सा आई त 1 कट्ठा ते हमरा के दे दे हमार लारवा ना लेबू रात गइल बात गइल रात गइल बात गइल केने रात गइल केने मुतरो बात बता से जिया परोसिया गरता उड़ाला सरे आई को काठावा अनादे हलो सरे अरे तोरा किरे परी रे मुत पिएना अरे तोरा किरे परी रे विकासवा अरे तोरो परी तोरो तोरा ना परी कर दे बाबू रे बारे तो अरे तोरा मुत पिएना तेरा का परी तोरा मुत पिएना तेरा का परी रे चुप तू मुतरो हम फरी आई तनी करे भी कसवा मजा मारले बारे नी हमरा से का पूछ करो एकरा से पूछो एकरा से का पूछी ई खुद को दिया कि जे सेज पर दुका खियोले बारे हमरा खेत बा त बाटम ना आ होरिया मिली त चाटम ना ए त चटबो त पूरा हणिया में चाट खलबो बहुत पानी जे काहे हणिया में छेद भइल बा हम दही जमा के गई रही हो मारी करे ए कोइवा हट काट के चल मार अरे बापू बाप हमरा मेहरारू के आई बा तीनों मिल के मरले बारे सो अरे भाई बड़े सो ई कसाई बारे सो अरे बड़ा कसाई बड़े सो बाप हमरा मोर के आड़ी सुजा देले आई बहुत कहली दादा आ पता ना है बिना सब मुंह पिया ना हमरा झूला में हाथ उठो ये लिखाई है
कहिए कि जरूर कुछ ना कुछ दबावले बा हाँ कुछ पोई पोई दबा हाँ, दबावले बा हाँ मैं करा के आए करा हाँ के मैं करा के छोटे हाँ मैं करा के फंसाए हमें करा के हाथ मिले नहीं रे चलो हम कूदा बना ठीक से देखिए ओ बा हाँ इन सब हो जाई हम पूरी खाना हम तो हम उठ जाई प्रधान वही है विधायक वही है चलते रहते हूं चल प्रधान के बुलाओ हम जरूर कहे हम तो गथवाए गथवाए पहुंची कह दिए कि जे झूला में हाथ लगा के झूला के बाद से बिछाया में हाथ लगल साया फर ले बा चल ना उ लोग हम खटिया ना खड़ा करा दे तो कह दिए तो चल बुला घर ही हुई है हां मुखा दुनिया के घर आवे ए प्रधान जी केने बानी जी ए प्रधान जी ए तरवा प्रधान अरे मुंह तो पिया ना प्रधान हमारे प्रधान के सुनता कौन अरे दोगला चोद प्रधान के कान में बतिया गइल नहीं के सुन रहा था प्रधान नु तो गणिया पर का छलवा उतार देते। अरे दादा अरे जल्दी प्रधान के बुलावो ना तो हम ही जानते थे बाबा पर हम ही जानते थे प्रधान जी हम बसंता के मौगी बड़ा सवेरे आ गेल बड़ा सा द्वार पर। ठीक बा हम देख लेता नहीं का बात बा ओ बसंतवा का रे का बात बा मालिक हमार 3 भाई बारे सन और तीनों भाई मिल के हमार मार के गोबर काट देले बारे सन और वो नहीं के विश्वास तो देख लियो तो हमार मेरा भी फोन पे बतिया होती है कुछ भी होकर से हाँ बाबूजी हाँ आइल बानी हाँ प्रधान जी के दुआर पर आइल बानी हाँ अरे मुत पी नहीं हमारे एथी में अब कातर से का बताई जे हम कहाँ कहाँ हाथ लगौले रहुआ हाँ हम ओकरा गाड़ी में बांस पे लगावत नहीं बानी हाँ तू फोन रख प्रधान जी आइल बानी हाँ अरे प्रधान जी अरे रुक 2 मिनट लारवा ए का हमरा मुड़िया में चढ़ल होता दादा मुत पिया न के गनी कहत छी मौगा रहल पहिले मौगा रहल न अच्छा छोड़ अपन जरूरत बता ये बता कुछ कहले ए आई बानी तो 2 मिनट शांति से रह लगी तनी रुका 2 मिनट हाँ हेलो की गाँव में आपने मर गइल अच्छा ठीक बा तो काम कर 500 रुपया भेज दें तेरा खाता में जल्दी से कफन कीन के उनके के द्वार पर दे दो आ उनके अर्थी में ला के 15 मिनट के वीडियो बना के आ जल्दी से तो क्या कर फेसबुक पर अपलोड कर दे से चुनाव बहुत नजदीक बा ठीक हाँ जल्दी कर आज हमारा ना पाए हम लाफड़ा वाइल बा द्वार पर यही में बानी हम हाँ ठीक बा ओके ठीक बा हाँ बोलो क्या बताओ क्या बात है बस हम बताओ ए हम का बताई अपना उल्टा सीधा सामान के हम ही चाहिए बतावे बताओ जल्दी सुनी ये ना बताइबे तू अपना तोरा अपना भाई सन के बात बतावे में तोरा जे का गोजन बरी हम इजे ना बताए तो बात बताओ ना का बात बा चली भरल सभा में ओजा बताओ ले ई ओजा बताई हां ओजा बताई हम वही जा सब खोल के हम बताए चुप कर सब खोल के समझा दे कर ठीक बा चल समझा दे चली भरल सभा में चली ना रुआ चली आई करे हना तो हमरा द्वारा में गई रहे हो खाली तके ताकी होई हम का करे बात बताओ कि बार में चली जाइल बनी हम देखिए प्रधान जी बात ऐसा बाटे कि ये हमार भाई है हमार तीनों अब से कहा रे रही अबे हम आवतानी रही बतियाई हां तू कम खेला कर नहीं खू ए बसंत तेहू तो बढ़िया मेरे बोले बड़े रे का करबो अपन अरे कबो जी कहती है कबो रे कहती है धन बाड़े ते कुछ कहती है लेकिन रोहेले हमरे लगे नु बाकी बात एबरा उ नहीं है हमारे भाई है से तीनों और रह गेल बात कि बाबूजी रहल तले सब ठीक रहल बाबूजी मर गइले आई घर में अठान ठान देले बिया छोट भाई बा बिना बियाहल आई हरिया का होई रे ए पंचायत में हड़िया का लिए आइल भी हो हड़िया का के काम बई जा बिना ते नीचे बैठ भाई सुनी प्रधान जी अगर ई पंचायत हमरा पक्ष में ना भई तो यही हार से गाड़ हम तूरे खोदे अबे धो दे ना रख के बैठ के बोल प्रधानी के चुनाव नजदीक ना रही
तो इस सारा पंचायत तरह हाड़िए में जाए। ए बसंत बा पहले होकर मुंह समार आ तब गांड समार पर वही बेरा से कही ले बारे अब ना पादो दिनवा में आवेला अब ना पादे। देख लेनी प्रधान जी एकनी के हरकत से रहुआ के पता चलत हुई वाहन चौदवन के हैकर गाड़ कुएं करत रहता तो उनको एकनी के समझ में आवता कि पंचायत के बीच में बैठल बानी। हाई भोसरी तो और एकर मुंह बोलना रहा मुंह तो पिए न तू न तू होय अंगुरिया अरे बाई न त का मुरियम डाल दे मुंह तो पिए। देख लेनी प्रधान जी एकनी के अरे जब अपन में तनी गांडी बोल करे करल त हमरे काहे बोलला सो बात बताओ से का बात बा विकास का बात बा रे। हम बतावता नहीं देखी प्रधान जी जब 4 भाई के बीच में 16 कट्ठा जमीन बा तो चारों भाई के 4-4 कट्ठा अलग चाहिए तो ई भोसरी काहे कहती कि हमरा के कट्ठा अधिका दे दो। हाँ ई तो मसला बा तबे नु पंचायत में तासला बा रे बसंत का मौगी अरे तो 1 कट्ठा जमीन काहे अधिका मांगत रे काम हो जानी ये प्रधान जी कि हमरा एक कट्ठा जमीनिया खातिर केतना है मुत पियन न सलेबा हमरा 1 कट्ठा जमीन के हूं एकरा से चाह। ए प्रधान जी बसंता काहे पंचायत छोड़ के भागत थे? भागे दो आज वो बुझिए जाई हम खानदानी मुखिया बनी आज बुझी आज वो बसंत बा। ए बसंत पंचायत छोड़ के भगब तही जड़ा कहब है ना भरल सभा में हई भोसरी हमर को इज्जत रखले बिया हैं हई बात ये कहल जरूरी रहलो कि 1000 बार का दो नसले बा है तोरी को हम तो अपना जिंदगी से परेशान हो गई नहीं अब। ये बताई प्रधान जी हमार भाई 3 महीना खातिर जब बाहर चल गए रहे तो इनका सेज पर जब तक नॉन वेज खिले बानी तब ले ठीक बा एक बार नॉन वेज खियावल बंद कर दनी अब बहुत बानी। प्रधान जी बसंता के मेहरारू काल कहत रहे हमार छोट भाई के एक जूजी नोच के मुजी फेंक देवे के ये सही बात बाटे? हाँ प्रधान जी सही बात तो कहत रहली। एकनी के पंचायत ना हो गण रगड़ा हो एकनी के पंचायत एजा छोड़ दी तो बहुत बढ़िया। हाँ सही बात बा वो मेरे से देखा तानी हमरो जीव पागल बाटे वो बसंतो बिया आई विकास बा है कि नहीं के सब घरेलू झगड़ा बा हमनी के उचित ये बा कि छोड़ दो के ये आपस में गांड आय प्रधान के